जय भोजपुरी, सब भोजपुरी श्रोतागण के प्रणाम। हम जी तिवारी जी चिंते बन जा और हम अनिकेत तिवारी आगल बानी गांव से अब बहुत बड़का खबर लेके आइल बानी, बतावे जा रहल बानी। कुछ बोलो पहले बताइए तो। गाना के जो हम रिएक्शन अभी करे जा रहल बानी जा, वो गाना के नाम बा इका करेलू। का करेलू? और एगो गाना जो कि गांव पर बड़ा दबा के बाजता कौन कि पोरी लागेलू। होर गांव से बांस कटत रहे, मतलब होर गांव से बांस का। हमारा गांव के बगल में गांव के नाम है सुंदरपुर बारजा। भैया उजा जग हो रहा बा चतुर्मास, तो हम जनी नु कि बासवा बुला ओहिजा काट के जाता। जब दिल्ली ओइनी है तो पता चलला कि गाना खातिर यारा बक्स में भिड़ंत एक आदमी को गोला पर बुलाओ तो एक आदमी एक गोला पर। हम कभी सी जानत रही नु बसवा जग खातिर कटता, लेकिन मैं गांव के बॉस हमार कट के लोग बबुआ लड़ाई करे खातिर। मालूम बा आतना विवादित ई गाना बा कि माई बहिन सब हो गइल बा। लेके हाजिर बन जा आप लोग के बीच में पावर स्टार पवन सिंह के कौन गाना? उहे गाना कौन गाना? अपना राजा जी के अपना राजा जी के, जेकर गाना के ढेर दिन सबने के इंतजार करत रही जा। पोस्टर डाल के छोड़ दियल गई रहे ओकरा के। आ दूसर का गाना बाटे इका करेलू। इका करेलू खेसारी लाल यादव जी के विवादित गाना। जी हाँ, विवादित गाना ना हीरो मतलब जाना में विवाद हो चुका, विवादित गाना ऐसे विवाद हो चुकल बे गाना के लेके। हाँ, विवाद मत कब बहुत बड़। हाँ, पटका पटकी नीच लेवल के हरकत। माई बहिन सब एक हो गइल मतलब बा। एकदम नीच स्तर की हरकत कर गई। एकरा के हम तनिको सपोर्ट ना करब, आप लोग भी सपोर्ट ना कर। देखी एक आदमी सहलोहू रही तो बुझाइत कि यहाँ के सहले बने। दोनों आदमी के तरफ से बहुत एक दूसरे के नीचतापन कर अरे अब तरह मालूम बा अखिलेश कश्यप अभी राय भाई रहा, मतलब वो दो लड़का के साथ हम ही देखबे ना और मोद प्रेम यादव के ना कजरा भैया शब्द लिखी यूज कर सक जन कोठा पर कहल जाला ओकर औलाद हई औलाद। ठीक बा, एने से प्रमोदो प्रेम यादव के टीम पहुंचल है बक्सर। वो अखिलेश कश्यप के माई बहन बुझात लगी जिसे लड़ाई भोजपुरी इंडस्ट्री के सुपरस्टार कहलाए कि लोग बाल इतना खराब खराब गाली गलौज भइल बा। का हम कहीं कम से कम मर्यादा केहू के राखी के चाहिए। केहू के देखी सच में मानते नहीं है ये गलती बाड़े, तब हम अच्छा कैसे कहे जब हम 100 हम वो चीज के ले हम जवाब ना दे। तो यही समय जब ना देखी हम भली काम जे करो तो काम के बड़ाई करम, काम के माध्यम से ही कामे के माध्यम से शिकायत तो करम। न्यूज में ही कटाक्ष करे नहीं के काम खराब बा, लेकिन आपके पर्सनल होके आपके गाड़ी दिहल बिल्कुल विरोध बा। ऐसा लोग आप लोग एकदम तिरस्कार करी जे भी होके हमारे नहीं के पता के कहीं। आप लोग बहुत समझदार बन जा और आप लोग को हमारा विश्वास रहेला। हमारा तो कभी कभी ऐसा लागत है कि ये लोग के इहे धंधा सब रही नो, तो कुछ दिन में देखिए भोजपुरी स्टार लोग अपना द्वार पर क्यों ना बुलाए। जोना तरीका से जातिवाद से लेकर वीडियो देखनी शायद झंड जी का वीडियो देखनी। ठीक बा, बनावे हमसे सबके देखे नहीं, सबके जाने नहीं, सीखे नहीं ताकि का हो रहल बा काना। तो मैं देखनी कहले कि भोजपुरी के पहले लड़ाई होते रहे ट्रेंडिंग स्टार पावर स्टार। अब हेजा आ गई, अभी धीरे धीरे खत्म हो जाए। पवन खेसारी जी लोग अब समझ गई लोग, अब वो लोग के टीम के साथे हो रहल बा। धीरे धीरे छोट छोट सिंगर आप देखते बानी, अनुपमा यादव और बिकू के भी लेके भइल बाटे। धीरे धीरे छोट स्तर पर रह जाई। क्या देखिए वो लोग करी लोग तो बुझाइबो करला, छोट आदमी करत है मीडिया में तो चर्चा हो, लेकिन बड़ आदमी के ना करे चाहिए। मर्यादा दोनों आदमी के रखे जाए, क्या उनको नाम बढ़ रहे, बड़का राइटर। लेकिन खेसारी लाल यादव भैया जब बहुत बढ़िया काम के लिए बड़े लाइव भाई रहन, दोनों ही लोग के समझैले कि बाबू ये सब काम मत करो लो, ये जोन गाली गलौज एक दूसरे के माई उनका लाइव देख ले रहे हैं। हाँ, तो ये तो हम खुद कहता नहीं कि लड़ाई हो रहा था आपस में कई ना बोला बोली माई ऐसे नुकसान केहू के होता तो सिर्फ भोजपुरी इंडस्ट्री हो रहल बा। भोजपुरी लोग के दुनिया में वैसन पहचान बनता, छवि बनता, भोजपुरी इंडस्ट्री पे ही सवाल उठता। जे सपना सजैले बा भोजपुरी इंडस्ट्री में काम करे के ओकरा डर। खान सर की को वीडियो देखनी है तो कहता कि मुंबई में हम गई रही, तो एगो प्रोड्यूसर से हम सही बात की भोजपुरी इंडस्ट्री के बारे में, तो कलश की खान सर आप बुरा मत मानना, भोजपुरी इंडस्ट्री एक बहुत बड़ा ऑर्केस्ट्रा ग्रुप है जिसमें गाली गलौज होता है और ढोड़ी चोली होता है, उसे हम इंडस्ट्री नहीं मानते। ये बात सच में साबित हो रहा है जो ना तरीका से धरा सच कहते हैं। जब भैया आज इंडस्ट्री चांद पे लोग जा रहा बा, बहुत पहले तो बॉलीवुड के भी बहुत कुछ कहल जाते रहे, साउथ के भी बहुत कुछ कहल जाते रहे। पहले एक्शन के लेके साउथ के मजाक बनाओ, लेकिन आज कहाँ लेवल पहुंच गई। लेकिन तबे हो जब मेहनत करम जा और आप लोग आप बचाई जा। असली भोजपुरी के मालिक जे बानू आप लोग बानी जा। इज्जत मर्यादा सब कुछ आप ही लोग बन जाए जी। लेकिन
थोड़ा सा 1 मिनट टाइम ले ना ज्यादा ना टाइम। जितना विवाद के कारण बा ओमे एके चीज आ रहल बा, या तो गाना चोरी आ ना तो जातिवाद। आई बात भाई बंद करे के परबे करी, ई करे के परीपन भैया, ठीक बा। वो आप लोग जे भी जनता ही कर सकत हाँ, है। जनता और क्योंकि बस में जाओ, सब कोई स्वार्थ में लागल बा। हम हो कि चाहे आप हो कि, सबके फायदा बा स्वार्थ हो जा। आप लोग डिमांड देखिए, हम जोन बोले सच बोले नहीं, वो आप लोग के आपके कही लो कि सिंगर फलानवा गलती बाड़े, चिलानवा गलती बाड़े। हम सच कहते नहीं, केहू गलती नहीं के। गलत तब बा जब वैसा लोग के बढ़ावा दिहल जा रहल बा। वो लोग के पता बा के विवाद करम जाते गाना हिट होई। वो लोग के पता, आज जाके देखी प्रमोद प्रेमी और अखिलेश कश्यप सच्चाई बताओ तनी, वो लोग के अब तक लाइक पोस्ट पे जितना लाइक इतना दिन में शेयर ना होत लाइक ना होत रहे, उससे ज्यादा वो लोग के लाइव लोग देखता, लाइक करता, शेयर हो रहल बा, चर्चा में आ गेल बा लोग। तो काहे ना केहू कोई चाहे भैया। आप लोग के नजर में इज्जत, लाज, शर्म, मर्यादा सब बाटे। वो सब आदमी सिर्फ पैसा देखता रे, इज्जत मर्यादा के ताक पर रख के सिर्फ पैसा गिनत रे। नोट आ रहल बा नु तो बस उहे बा। ज्यादा उहे हम खुद तब से बेचैन बानी के 5 मिनट, लेकिन कोनो बात ना, में आगे शायद मिल जीते तो नेरेटिव बोल देते, बोले के पड़ला। काहे के भैया हो करम से देखी, हम गायक हई, लेकिन आज इतना दिन से गायकी भी ना, अब देख ली गायक लोग का करता लोग। हम इन्हें बताओ तो नहीं, आप लोग सच्चाई बता दी, दूगो जात बात भी गाना गई है, लेकिन सिंगर लोग कह, कुछ राइटर लोग के सलाह रहे। तो देखिए समाज में बानी तो सब अपने मन मर्जी ना कर सको, लेकिन फिर भी हमारा नहीं, हमारा गलत काम नहीं करे के बाद जो मर्यादा में रहे, पर्दा में रहे करे के बाद, लेकिन एगो पर्दा में रह के एंटरटेनमेंट में न्यूज़वा पर बोल दिया रिएक्शन कर जाओ। भोजपुरी के से बचा के रखी जा, बीच बीच में हो जाला दिल के बात, जानते दिल जब निकलेला तब कुछ ना सोचला। तो चल रिएक्शन शुरू कर जाओ। पियर ट्रैक वाली है जो निकिता भट्ट जो है, निकिता भट्ट वाली। ओहो बहुत से बवाल हुआ है, म्यूजिक तो मस्त है यार। आजकल कैमरा मैन लोग भी काफी अच्छा कैमरा एंगल रखता है, अच्छा लगा भाई। बात थोड़ा सा गाना में स्टाइलिश का स्टाइल बा, जिए देबो तब ना आसमान से उतरल धरती पहाई का करलू, जब माथवा पट्टी का करलू, ए जाने चान के भी फीका करलू। गाना बसवा हिट पा जाने चान के भी फीका करलू। माइकल जैक्सन सेल में खेसारी जी दिल छोड़ा था। का स्टाइल, का डिजाइन, जय हो डायरेक्टर क्या करते हैं, क्रिएशन कमाल के बाद। जी जबरदस्त क्रिएशन, सैल्यूट बा डायरेक्टर साहब। तू क्या करते है, साइकिल लेके जाता वोट। गाली कमाल धरले बहुत बढ़िया। लइकन के बिगाड़ो तू तो इना मीना टीका ई लाइन हमरा बहुत फेवरेट बा। जब माथवा पोटी का करलू, जान जान के भी फीका करलू, जब माथवा कितना बड़ी कोरियोग्राफी फिल्म है, लगता नहीं भोजपुरी गाना जान के भी फीका करलू। हाँ भाई से काम तक कैमरे में लौट जाइए, देखिए सर एकरा के लेवल को है जरा खेसारी जी दिल के बात हम सुनने वाले। याद होगा प्यार, जान दो ए हो जाए चाहते हैं मर्द जानिए मुनि कैला हालो। वाह क्या लागत है, बैकग्राउंड डांसर लोग अलग अलग। किताबवा कौन क्लास के स्टूडेंट हम तो तोहर में लागल बानी, का स्टाइल, पागल करे के तरीका डांस करो जन्म हवा पट्टी का करलू, जन जान के भी फीका करलू, जन्म हवा पट्टी का करलू, जन जान के भी फीका करलू। आई लव यू। ए भाई एह गाना में एगो हमार शिकायत बा, मान लो इस सीरियस टॉपिक पर कह रहा बनी शिकायत बा, मतलब है फरवरी में माथा पर बोर्ड के पेपर बा,
ये गाना के माध्यम से खेसारी भैया कहत रहे भले फेल हो जी लेकिन ताका पटाइबे कम कतनन लइकन के जिंदगी बर्बाद होई, थोड़ा थोड़ा ध्यान दीजिए व्यास। ई गाना के क्वालिटी देखला हाँ मस्त लगा। जौन अब तक खेसारी जी से शिकायत रहे हाँ। कि लेवल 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 लेवल। हम पिछले कुछ गाना रिएक्शन करनी है अकेले के तरह के बहुत लोग मिस कइला लेकिन एक और तनी मुद्दा पे सीरियस हो गई नहीं, जब मेन बात भूल गई नहीं जा बोला लेवल तो बा लेकिन हो टूटल रिक्शा के जरूरत ना रहे, तनी बढ़ियो रिक्शा ना में तो ठीक काम है चल जाए। टूटल फुटल ना वजह सेंस ना एंटरटेनमेंट है, हाँ, एंटरटेनमेंट में मजा आवे के चाहिए बस ठीक बा। क्रिएशन ऐसा ना मजा सेंस ठीक, ना ठीक। ज्ञान के बात नहीं के लगावे के, मैं कोनो पढ़ाई नहीं के चलत। हमरा सबसे बढ़िया का मतलब लेवल जोन हो शिकायत रेखा साइज लेवल में दिहल लेवल ना एक गाना के बात कर जाओ तो गाना में जो एक्ट्रेस भी बाड़ी खूब बढ़िया। आजकल थोड़ा नया नया लड़की के लोग देखल चाहता, अच्छा अच्छा एक्सप्रेशन देखल चाहता। खेसारी भैया पहले जाता ना, अभी पुरान मॉडल वही के साथ काम करत रहन, एक दूगो बैकग्राउंड डांसर रख के, लेकिन ये गाना में सच में कुछ खर्चा भी होइल बा। खेसारी भैया के ड्रेस भी अच्छा लाग रहल बा, डांस स्टेप भी अच्छा लाग रहल बा, वीडियोग्राफी भी अच्छा लाग रहल बा। बोलो तो तारीफ में और 10 लाइन बोली ना देवी गीत तू मिस किला है ना पहली देवी गीत काफी खेसारी जी के काफी उनकर फैन भी सवाल उठैले रहन। बहुत ज्यादा गाना कहले रहे लोग मतलब 10 गो मत करे कहिए कहले के उ लेवल ए गाना में झलकल बा। मतलब खेसारी जी के लुक ते देखबे कइला, लुक तो ऐसे ही हम पहले से लुक तारीफ करे नहीं। डांस कौन स्टाइल कइले बड़े माइकल जैक्सन जो पैर ऐसे से जो चलैले बड़े मतलब तनिको नइखे लागे जैसे अल्लू अर्जुन ई सब डांस अच्छा लगा, गाना मिला जुला के अच्छा लगा। ओकरा तरफ खेसारी लाल यादव जी अपन भोजपुरी के लेके बढ़ रहल बड़े, जोन चाही जोन के दम कहल भाई सब कोई ना कर पाई। एकरा बाद लकी विश्व जब पता न लकी विश्वकर्मा जी बड़े के बड़ा हम देखे पता हमर काय को है याद डांस जोन बा टॉप क्वालिटी के कोरियोग्राफी भइल बाटे। अरे एकरा के कहल जाला पहचान डायरेक्टर और लकी विश्व देखिए हमरा तनिको न लिरिक्स विशाल भारती जी, म्यूजिक आर्या शर्मा जी के उनको डांस इतना हो गेल, वो डांस छप गेल बा कि इस टाइप के डांस हो रहल लकी विश्वकर्मा जी के। अच्छा एगो बात कही, हां एकरा ना एगो बात सुन लो, गाना तो ठीक बा, गाना नंबर 1 म्यूजिक में बा। अच्छा नंबर 1 ट्रेनिंग सुनो ट्रेनिंग में ना एक आदमी एक वक्त के खाना छोड़ दिले भैया के हे गाना के चतने व्यू पड़त होइनु प्रमोद प्रेमी यादव के उतने खाना एक टाइम के बन होत होई छोड़ा कोनो बा का बेचारे पपीता ना वो अच्छा मजाक में कनी हां को विवाद भइला कोनो बात वो अलग बात बा। धीरे धीरे हर टॉपिक पे भी हमनी कवर देखी आतना कुछ मुद्दा होता ना आदमी भैया चाहे तो 10 को वीडियो बना ले, लेकिन आदमी कोशिश करला ऐसा को इग्नोर करेगी। आप लोग के एंटरटेन मजा दिहल जाओ ना, काम से आप लोग के बीच में पहचान बनावल जाओ ठीक बात। आप लोग प्यार आशीर्वाद जरूर देम जा, लाइक शेयर जरूर करम जा ठीक बा। बहुत लंबा हो रहल बा वीडियो, ऐसे एक डिटेल रिव्यू अगर चाहते हैं तो डिमांड करी जा, ना हूं आप लोग डिमांड करम जा न्यूज़ पे लेके आई डिटेल रिव्यू लेबे वाला बन जा। कहे कि गाना के बारे में बात बहुत कुछ अभी कहते हम रुक गेल बानी, अभी तो का हम 13 मिनट देख लेन, कभी हमार 13 मिनट कैसे कोई हमारा कोठी में से 4 गो बास गइल तो कहे ना बात। हां तो बहुत कुछ हो रहा है 4 गो बास हमारा बस ये कम लेवल का अब एक दो शब्द में रिएक्शन में ये कह कर, बाकी डिटेल में जाने को हुई तो आप लोग रिव्यू देखम जा जरूर ठीक बा। रिव्यू बीएफसी न्यूज चाहे बीएफसी न्यूज भोजपुरी पर डल जे ठीक बा। बहुत जबरदस्त बा, लेवल के शिकायत रहे लेवल के पूरा कइले बनी खेसारी जी, बहुत जबरदस्त काम बा। आहा ए गौरू बढ़ाई बहुत बढ़िया 100 लाख सब्सक्राइबर 10 मिलियन सब्सक्राइबर खेसारी म्यूजिक वर्ल्ड के काले खेसारी भैया बधाई बा। और ऐसा ही बधाई नहीं कि कभी मिली जाए तो थोड़ी मिठाई उठाई खियाव खर्चा घरी कम कर रहल मध्य ना तो कहबत स्कैनर भेज देता नहीं डालियो देता कुछ मिठाई। आप लोग बधाई देम जा, क्या कहना में जरूर देम जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा, रिएक्शन के सपोर्ट करी जा। जय भोजपुरी एकता बना के रखी जा। अब दूसरा का रिएक्शन पवन सिंह के दिलावा राजा जी के, अपना राजा जी के नाम छोड़ा भूल जाते हो, अपना राजा जी के रिएक्शन शुरू कइल जा। शुभला फिल्म प्रेजेंट पावर स्टार सिंगर ओहो लाल मरचाई बहो गोइल गजब गजब का डायरेक्शन फिल्म नहीं लगा था भाई। म्यूजिक बजा तो पीछे अरे ये तो लेवल के भी बहुत बढ़िया पे आस्कीन दिखा देला तो दिल गदगद हो गई। ए पवन सिंह के तो लेवल के बात एहू में टेम्पो गाना में अभी रिक्शा में बढ़िया फिल्म आउल गेल यार। का इतना बेकरार भइले में गाना के देखे खातिर इतना चिट्ठी फराई कहां जाएगा बा क्या के बड़ा ही सुननी है कि गाना बहुत जबरदस्त पवन सिंह डांसो कइले बड़े थियो बहुत बर्दाश्त कइले बड़े। राजा पहिले नियन नहीं मानेला अपन में होरी के गैर लेखा जानेला काले शिल्पी रहती एकर मुखड़ा सुन खाली आवाज नहीं बुझात के लिए चूड़िया कितना पुराना हट जा
नया स्टेप है बाबा, डांस स्टेप। भाई अब के लगन ले गई गाना बॉलीवुड के लेवल फेल तो कमूरी फोड़ी अच्छा ये वाला टीजर में आई रहती ये बोले के मौसम दिखाओ दी बात है मैं कंफ्यूज हो गई कि टीजर में क्या डालल गया जिस लाता ऑर्केस्ट्रा लगन गई जी हां स्टेप पूरी बदल गई भाई अब तक हाथ रह के बदल गई भोजपुरी मजा आता यो कैमरा मेरा देखी सूट लेके आई के किन दी साड़ी अच्छा चलो बैठा चालू कर देनी गाड़ी हो कर नहीं गाड़ी हो तो सुनो अरे लोइलो ना जाई के बाजारे हो रे कोसरिया बोलो झूठा हूं इनका डांस कितना अच्छा लगा था अरे यार बैकग्राउंड देखो कपड़ा मैच लगा था हरियर साड़ी पहनले वाली हरियर किक चल लगा ना हो और लेके मैं देखो विदेशी हो विदेशी छिया स्टेप विदेशी लड़की लोग भी है अरे देसी छोड़ देखो ना देसी कौन सी फॉर्म में लागत रे भाई पहला बार अपना कौन सी फॉर्म हम ठीक कौन क्वालिटी बता दो सोच के सवार के तू आवत रोमांसो रखेली मन खुश कई दना अपना पवन के हो अपना ई लोग के काजे बहर लहर जाके लूटे हो थारी चोटी हो बोलो आंसू प्रियांशु के डोटे हो तो सते हो बोलो अच्छा गाना के बनाओ गिल बाकी हाय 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 दे अबे आहा बेरी बेरी मुहावा मोड़ा जी अब आरती उतारी अपना राजा जी के दीवाना आई डाल दो छिया गाना लगा तो कौन सी के दूसरा अवतार हो गई था आई दे हाँ तो और का कर सकेनी गोंदरे के साथ अरे पूछ दे ओहो, तो बढ़िया बढ़िया हम कह के हाथ रोक लेलू है ना तो अपन पुरानका स्टेप बताइए कोई रहो बाच गइल है हंसे के का काम बा हम तो रोक देलू है ना तबले हम तो कहीं कि पुरानका स्टेप आई देखो ये गाना में एगो चीज कम कि अब की हाली के लगन ई गाना ले बैठल लिख ना सुनो लिख के ले देता नहीं ना कह पंकज त्रिपाठी कहले कि कोरा कागज लाओ लिख के देता हूँ तब के नवंबर दिसंबर के लगन ई गाना ले बैठल एक और प्योर डिटेल रिव्यू हाँ। करेगा बा करे के बा हाँ। कहिया कइल जाई ठीक बा अभी जन बात हम करो ना ना एकदम आप लोग सपोर्ट डिटेल सबसे रिव्यू पहले बीएफसी न्यूज़ भोजपुरी पाई सबसे पहले तो बैकग्राउंड अच्छा है गाना के जन बनावल गेल बानू कि लास्ट तक देखे पर मजबूर हो जीबो हम तो बुझाते नहीं कि हम पहले कहीं का कंफ्यूज हो गए हाँ। पहले कहीं अच्छा का लागला। मतलब एक गाना के का बड़ा मतलब जो हमने के सोचले भी ना रही जा हाँ। कोनो बड़का बॉलीवुड के डायरेक्टर ना, ने ना, के ना। होतन देखत नाम पड़ता पढ़े लेकिन कंफ्यूज आता ना करता। मतलब बढ़िया चीज दिखावल गेल बा हर चार चांद एकरा में हर चीज लागल बा गाना के लिरिक्स होखे क्वालिटी बा बैकग्राउंड हरियर साड़ी पहनले बड़ी हरियर बैकग्राउंड पेड़ पतई सब डायरेक्टर बड़ा दीपांश सिंह आए है काम महाराज रउत के त है का उ कहि रउआ के दीपांश सिंह जी शायद हम जानत नहीं उनका कि हमनी एज के लड़का अरे पीछे भी जितना गाना सब लामी लामी के सब जितना पहले सब पहले आशुतोष तिवारी ये गाना के लिखले बाड़े ईशानी घोष जो कि बहुत अच्छा एक्सप्रेशन एक गाना में देले बाड़ी और गाना के निभैले बाड़ी जो देखो, चाहेला भोजपुरी माटी सुन, के सुन, ईशानी घोष के मतलब एगो आधा ही अजीब लगा हाँ। अलग लाग रहा मतलब एकदम डिफरेंट उनका बारे में अगर बताई तो वो एगो अलग ही लगल हमरा का मन करता है कि पहले उनका और देखी का देखिए गलत बात तुम लोग यही बात प्रॉब्लम है अच्छा तो यही प्रॉब्लम है का कला हम की गाना तो प्रॉपर कह की गाना के देखी दो चार मतलब उनका कभी समझे में समय लागी समझे में समय हाँ, लगे समझे में समय लागी काहे के मतलब एक अब तक देखी आस्था सिंह होगा चाहे जितना भी हीरोइन पवन सिंह के साथ आई डालो देखो ना वाला मतलब नॉर्मल जैसे हीरोइन लागेला लेकिन इनकर कुछ अलग अंदाज ई लागेला गाना में सबसे चीज हमरा का लागल कि गाना कोई बोर नहीं कर तो में चार गो बुलावल गेल बा उ लो डांस केले वालो वो या मस्ती मतलब गाना बांध के ये रखा गाना था। भइला त का कहने फीलिंग नियर लागे हाँ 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 गाना नियर लागते नहीं हर चीज का इतना बढ़िया से कट टू कट दिखावल गेल बा ई खासियत जंत्र लामी लामी केस गाना हम देखनी लेकिन जब पवन दीपांश सिंह भैया जी जो लेले है पवन भैया जब पर्ची लेके निकलले है तेगो किस केले है केले है नु
ओकरा बात ही कहता रही कि अब पहिलका लेखा प्यार नहीं खा कर त का चाहता गाना में का दिखावल जा उस ना उस सेंस तम ना धनिया, लेकिन हमें याद बात दीपान सिंह के कुछ दिन पहले सब गाना आवत रहा होली होली में अच्छा अच्छा जेमे हम दीपान सिंह जी के ई बात कहले रही कुछ गोल्डी जायसवाल और सनी सुनकर ई टीम चल रहा भाई मतलब हर देखो जैसे राजा जी के दिलवा जैसे ही गाना बजाता नहीं तो हंसी से मन करता। अब ई गाना जहां बाजी नु बुझाई कि दू फाट डेल के नाक फोड़ धड़ा धड़ा सबसे बड़े सैल्यूट बाके पवन सिंह के जो ओरिजिनल उनका अंदर से क्वालिटी में क्षमता दिख रहा है पवन सिंह। लेकिन थोड़ा सीरियस हमार बात के लो हई जो डांस स्टेप भइला पवन भैया के ई थोड़ा सा गलत बा। कैसे शादी ब्याह में जब सब मेहरारू एक साथे होको सो सीरियस मर्दाना एक साथे होको सो अब तू होइसे ऐसे मार त कई आदमी के नाक मुंह टूटे के मतलब संभावना बात ई स्टेप के थोड़ा सा संभल के करिया लो भाई। बताइए हम तब से सीरियस से बोलत रही जब कहला से तो हम का सीरियस कहे अलग अच्छा तू ये बाल अरे गाना बाजता हम दोनों आदमी में कम की में का हाल हो नाक तो मतलब गजब एक गेकरा बाद में कोई गजब कुछ कहे लायक बा डिटेल रिव्यू में बाकी कह जी बहुत जबरदस्त बात। दीपान सिंह जी सबसे बड़ा सैल्यूट का पता ना अब नेक्स्ट जनरेशन अब तक बहुत सारा डायरेक्टर लोग के कहानी है लेकिन आप कुछ साबित कर देनी आप ओकरो से आगे निकल चुकल बनी गजब लेवल के बाप बड़े विक्की सिंह और अभिषेक सिंह वो तरहबे कर लालो ऊ परिकल्पना खोजतन कि एमे दीपक सिंह बाड़े कि ना कि जैसे हाट गिल बड़े नहीं जा दीपक सिंह ना हो नहीं खान तब लगातार संदेश क्लियर बैटरी भी डाउन हो दे रहा भाई सारा बहुत लंबा रिएक्शन हो गई बा वो अब ज्यादा आप लोग सिस्टम में जंत्र 20 मिनट के आसपास हो गेल पता ना बे वो वीडियो पीछे वाला कट गेल बा बहुत ज्यादा गाना अब का कोई बहुत कुछ कहल चाहते हैं लेकिन डिटेल रिव्यू में आप लोग डिटेल रिव्यू में ठीक बा बहुत कुछ हमें बात कइल जबरदस्त बा। पवन सिंह के भी तो बारे में कुछ बातें ना भइला है पवन सिंह के खास बात करम गजब में एनर्जी में लोकल बानो हमरा ला तो बहुत दिन बाद उनको फिल्म देख रही पवन पुरवैया जनम ऊपर कहियो एनर्जी पवन सिंह के रूप लौका रहे ओकरा बाद तो सीरियस से डायलॉग बाजी में एक्शन में आ गेला लेकिन पहला बार पवन सिंह इतना बड़ लेकिन लास्ट में जो स्टेप भइल हनु मतलब वही सानी घोष बचा ले लिया जय भोजपुरी एकता बना के रही जा यूट्यूबर खातिर न्यूज़े मिल रहे ज्यादा से ज्यादा शेयर करी जा प्यारा सी बात बनेल रही जा ये सब छोड़ी जा जय भोजपुरी एकता बना के रखी जा।